तो गाइस, आज हमन भाई आए हवन खेत। मोर दाई आज सामने सामने, आज पहली बार आए खेत भाई जिंदगी में। मजाक करत हँव, आ चुके, लेकिन बहुत कम आथे। और भाई फिलहाल अभी भाई होवत हे कटाई हमर धान के, पता नहीं कौन सा मशीन हे तेन, लेकिन बढ़िया जात यार, पता है, सीधा वहाँ कटात हे और सीधा अंदर भरात हवय सीधा। फिर जाके भाई ट्रॉली में सीधा लोड कर दो, फिर कोई टेंशन नहीं है भाई। वो जाकू लद दो, धार धार भरो, कोई टेंशन नहीं है। बढ़िया यार। अम्मा घलो आए होते, कहाँ चल दिस ए दे, समझ रहे हो भाई, मतलब काम आसान हो गया, टेक्नोलॉजी, टेक्नोलॉजी, समझ रहे हो बात को। चलो गाइस, तो संगवारी हो भाई, यहाँ पे अच्छा तुम्हें दिखही, अब पास में आके तो ये देखो, यहाँ से खींच के अंदर भाई, चलो, पूरा चलो। और भाई सीधा एकर अंदर भाई, पूरा माल अंदर भाई, धान। और देखो पीछे से गिरे जाते, गिरे जाते, गिरे जाते। मशीन बढ़िया है, तो ऐसी मशीन दे लो का, फुल कमाई, फुल कमाई। अरे भाई धूल भगो यहाँ से। तो संगवारी हो भाई, फिलहाल मैं तो भाई यहाँ आमा पेड़ के पास आके बैठ गया यार। घाम बहुत है कसम से, बाहर लग गया। हाँ, लगता है फुल हो गया वो। देखिए भाई, ये जो मशीन है ना, ये भाई का जो पीछे के जो भी है स्टोरेज एरिया है, पूरा फुल हो गया। अब ओला खाली खाली भाई यहाँ ट्रॉली में, एक भाई सीधा ट्रॉली में यहाँ पास खाली। देखत जाओ, देखत जाओ, देखत जाओ, देखत जाओ। भाई, एती रिवर्स करके फिलहाल करे पड़थे, काबर कि भाई सीधा म नी होवय ना, तेकर नाम से। अब देखो भाई, सिस्टम भाई, सिस्टम टेक्नोलॉजी बन गया एकदम अच्छा खासा। भाई पूरा सेट करे पड़ही ना सिस्टम वगैरह, ओकर बाद जाके पूरा डालही भाई, सब देखे पड़थे अच्छा से। ये देखो भाई सिस्टम। तरी के हाथ खेत के है ना? हाँ। है नी? हाँ। ये वाला खेत के हरे, हाँ। इस माटी में। तो भाई मशीन जो है फिर से काम में लग चुके हैं फिलहाल तो। भाई अब हो चुके हैं ड्राइवर चेंज। अब गयो भाई आके बैठ गए हैं, अब यहाँ पर चालू थोड़ा सा बाकी है, फिर वो ये वाले खेत, ओकर बाद भाई अब खत्म, बस इतना ही। चलो भाई, होन दो, होन दो, होन दो, घर भी जाना है यार, वाट लगे। मम्मी और मशीन से डरा के होती जाता। डरपोकनी बन के यार, चिखला म लद्दी लद्दी उतरे मोर दाई ह, वाट लग गए। अरे भाई, पल्ला भागा था मैं। ठीक है, डरा था वो। हैं? कहीं टिका डरा था तू? ठोक दी बोल के। उड़ा दी तू लके खटवा। तो गाइस, अभी फिलहाल भाई ट्रैक्टर में आके भाई फिलहाल बैठ गया तो, अरे वहाँ खड़े खड़े वाट लग गया यार, पता है बहुत टाइम से। देखो ट्रैक्टर चाचा मन के। तो फिर भाई बस ऐसे ही भाई यहीं बस थोड़ी देर बैठे हुए यार। हाँ, रात होती लगत है भाई, अभी बाकी छावा है या खाली करना है फिर दो तीन जगह, बहुत लफड़ा है यार, मत पूछो। अरे भाई चांद भी दिखाते हैं देखो। हाँ, फोकस मारो भैया जी, मारो, नहीं मारते यार, सॉरी। हाँ, एक खेत हो गए, एक खेत हो गए, वो वाले खेत हो गए। अभी भाई फिलहाल वहाँ बस चला था भाई। हाँ भाई, वहाँ सनसेट फिलहाल होत हवय ओदे, सनसेट पूरी कैसे होने वाला है। फिलहाल भाई घर चलेंगे अब हम लोग, चलो। अब भाई ये ट्रॉली से धान ला के भाई प्रॉपर अच्छा से ढक दे हवन, काकि भाई शाम होने वाला है। ओस जमही तो भाई पूरा वाट लग जाही, कच्चा हो जाही पूरा कच्चा बढ़िया। रात को कल सुखाबो बढ़िया, फिर ओसा देबो भाई। तो संगवारी हो, एती भाई फिलहाल जितने ही धान वान हे, सब कुछ भरा के आ चुके हे। एती मुस्कान भी आए हवय और बिट्टू भाई भी आए हे। और अपन तो भाई पहले से ही पीलो आदमी। अरे, व्लॉगिंग चालू हे कब के, पता है, थोड़ा ऐड करूँ बाद में। ए, मत डालबे। डलेंगे भाई, डलेगा, ये झूठ बोल के बात मत कर। I am the real vlogger. चलो फिर। अरे नहीं, नहीं, बिट्टू भाई, हमर बिट्टू भाई यार। मुंह धो के आए रहिते, अच्छा नहीं दिखत हे। मुंह धो के आतेच? तो अरे, थोड़ा अच्छा दिखते नहीं से मुंह। कोन टूरा देखे ला आही तोला? बिल भी बोल दिस रे। बोल दे, काले है तो क्या हुआ, दिल वाले हैं, बोल दे।